सुणै सै के? माए, मेरा बाबू बोलै है। हाँ, ठीक है था। मैं कहूँ सूं, मैं तो डंपर आला नहीं तो सरदा कोन्या। एक क्यूकर कह दूंगी, दो दो भरवा लिया करां, गर्मी का टाइम सै। बाबू, एक डेगचा मैं भर ल्याई पीण का। ए बेटी, ले आई सै तू, देख दुखी होगी दिन। भैया, बूझण की बात ना सै, दो कैंपर तो लग जांगे, गर्मी बहुत भूंडी पड़ै है। फेर ये बहू है ना, सारा दिन चक्कर काटी जा है। हाँ, तो याए पूछूं, वे दोनों के गवाह किसने कही थी? ओहो, एक आधी चीज का बिना बूझे कर लिया कर, क्यों बहुआं नै सुणावै है? माए। हाँ। चूल्हे में आग बाळ ल्यूं के? हाँ, वो हरा साग काट रखा है, इस पर धर दूंगी। हाँ, धर दे। ना, तू न्यू कर, उसनै डेगची में घाल दे, मैं हरा लाऊं हूँ। अच्छा, तू संभाल लिए बस। हाँ, मैं संभाल लूँ। वो दही ले आऊंगे फिर, कुंदरा रायता बणा लियो, हरी सब्जी है तो। आलण का बणावांगे। चल फिर तो ठीक। धर दे बेबे उसमें। ठीक सै। हाँ, बणा ले। जा हूँ मैं तो, चा नै बेशक रहण दो बाबू। तेरे तै ना बणाते, हम अपणे तै बणावां, तन्नै रोटी बंधवा ली? हाँ। खा ली बस। बांध भी रखी मन्नै। कोनी ले जा आज। हैं? अब तो सुमित ले आवैगा। फिर सुमित अपणी ले आवैगा। फिर काल उसने मेरी रोटी खा ली थी माँ। अबे के बदला होया करे भाई? नाज बाबत है, ए कुत्ते। के बात हो फिर? ए बेटी, दे दे टिप्पण। बांध रखी है, पर माई दे दे ना, उठा कोनी ले जाना। अच्छा, तो मेरी बात सुण तू। हाँ। रसोई का सामान खत्म हो रहा है, सांझ नै आणा ना, सारा सामान ले आइयो। मैं तो बैठक में सूं, ले आओ, के ले आओ। ल्याणा के है? अरे न्यू बता, मैं लेट हो जाऊंगा शाम नै, सोनू नै कह दिए, वो ले आवैगा। पागल हो रहे हो के? सोनू नै कह दिए? पाछले महीने भी सोनू आप ए ले आया था, बिना ए कहे। छोटा हो आप तै, थोड़ी बहुत खुद नै भी समझणी चाहिए आपनै। हेलो, बेबे, सांझ नै पर्ची बणा के दे दिया कर, जांते हाण नहीं टोक्या करते। जो जो चीज खत्म होवै, गैल गैल लिखता रहे। ए माँ। अपणा ठा के पर्ची पकड़ा दे। याद कोना रही। आज भी फिर मैं व्हाट्सएप कर दूंगी इनकै धोरै। वो बाणिए धोरै पहुंचा दियो लिस्ट नै, वो सामान तैयार करके रखैगा, सांझ नै आंते ले दिए भाई, ले दिए। माँ न्यू कह दे, फिर इसी बात कोन करया करै हैं। सांझ नै अवकाश रहा है, उलाहणे सुणावैगी देश के। ठीक है, तू यो ना ले आया, तू यो ना ले आया। उलाहणे दूं, वो छोटा है फिर भी, पाछले महीने बिना ए कहे ले आया वो। अरे भाई, न्यू बोल बतला के हो जाएगा, या इसका कहना भी ठीक है। 7-8 हजार बिना देख रसोई का सामान कोनी आंता माँ। अरे पैसे ना हो तो मैं दे दूंगी। पैसे सैं, फिर असली मान लिया इसने। या ना? या असली है। हाँ, या भाई, और यही इसी रहेगी। मैंने को मन पैठ दे को, इनको यहाँ, जित वो छोरा ध्यान लाग रहा सामान। अरे कौन से न्यारे न्यारे राह की बात नहीं कही हो तो बता, पर मामा तू भीतर जा। यो बड्डा कोनी, इसकी जिम्मेवारी कोनी बनती? हाँ, जिम्मेवारी बणै है, कोई बात कोनी। मैं काल नै इस तरह की बात मन्नै पाछै बता दियो कि मैं काल इस तरह फैसला हो जाए ना, इस तरह की बात बड्डी हो जाया करै। आज ठीक सै, भाई भाई में प्यार प्रेम सै, सारे कुणबे में प्यार प्रेम है। काल का किसनै बेरा, बोले, न्यू कहवेंगे, रसोई का खर्चा तो हम चलाया करते, रंडी रंडी तो बैठ के खाया सै। साची बात क्यों ना बताई बे? के? अपने को मेरा थोबड़ा का सामान ल्याणा है। बकवास ना करै, मैं लिस्ट भेज दूंगी, ले आइए। और दो चार नमकीन के पैकेट फालतू ले आइए, दिन में भूख भाख लग जाए तो एक आधा गल्ला मारती रहूंगी। रीना, यो दूध काढ़ दिया। हाँ, हाँ, माँ, ठीक है। के बेरा के बिजली पड़ी सै आजकल आलियां में तो, ढूंढ बसा की राजी ए कोनी। अर बसा भी क्यूकर, काम करणा पड़े, काम ये करके राजी कोन्या। हाँ ए माँ, काम के सारी ए दुनिया नै आवै सै, सिखा ल्यूंगी मैं अपणी नै काम तो। थम न्यू क्यों ना कहंदे अक जाके लिया बेटा बहू नै? बावली बावली बात ना करया करै, किसे नै काढी थोड़ी ए थी, अर गई सै ना, तलकण आप आ जाएगी। कोई जरूरत कोनी बेटा किसे के आगै झुकण की। अर वा तो न्यू और धमकी दे थी, बोले म्हारै आग्या तो बोले हाड तुड़वा दूंगी तेरा। हाँ। देख लिए के? मरवा गया। सिक्के पाडी नू राखै सै 24 घंटे। के मरवाओगे माँ? यो घर क्यों बस जाण दे ना? बड्डे सो तम इस घर के, अर बड्डे नै लखण देणा चाहिए। अरे, अरे या तो बिराणी जाई सै, तू तो मेरा जामेड़ा सै, तू भी ये बात कह सै। ये तो माँ, मैं राह की बात कहण लग रहा हूँ। इसने भी तो देखियो, तेरा पोता होगा, इसका भी तो घर बसाणा जरूरी है। तो बाबू उल्टी बात करण लाग रहा, मेरी दादी 80 साल की है, उजाड़ी राजी थोड़ी है मेरा। न्यू क्यां नै बेरा सै इन्नै, या इस आली रांडी टिक लेंदी होगी ना, ज्यां तै कह सै यो, इसनै क्यां का लखण था बेलखणी नै, यो मन्नै चला रख्या घर आज ताईं। कह तो सूं मैं बेलखणी, घर बसा रख्या था, हूँ बेटा ब्याह रख्या सै, फिर तू ना बसाण देती ना छोरे का तो। के बोलण लाग री सै माँ, किमे थोड़ी बहुत शर्म आवै सै? अर इसका जामेड़ा मेरा बाबू कन्नै बैठा है, यो सुणण लाग रहा टुकर टुकर। सही टुकर टुकर सुणै सै, जाणै सै आपकी माँ की जात नै, सै जिसी या। के कहे? 80 साल की हो रही है, गलत शिक्षा देगी। अरे दिमाग सटक गया बुढ़ापे के में। अच्छा, मैं तो बावली ना होगी, बाठे मारूं सूं लोगां के। है बेशरम है, थोड़ी बहुत शर्म कर ले। लाग रे इस लुगाई की गुलामी करण खातर। लुगाई की गुलामी कोन करदा। और के करे सै? गुलामी का हो गया बाबू, 50 साल का तो तन्ने कर दिया और 30 साल का मैं हो गया। हाँ, वो बहू तो जाके बैठ गई और मैं और जाके बैठ जाऊं, फिर इससे की रहेगी ताली कुंजी सारी पल्ला है। ए घोड़ी, तू कोन्या लिकड़े। खप्पर भरणी, बढ़िया खा, बढ़िया पीवे, सुथरे ढाळ रह सै। मैं ना काढूं। मारे सै, आई कितनी टांग हाल मरदी, तेरे घर तो भूखी मरदी। अरे, आड़े मिल गए ठाट बाट राजा बरगे। हाँ, हाँ। धंधा पिट्टा है उरे। हाँ। वो क्या हराम का थोड़ी खा है। धंधा पिट्टा सै। सिर पे चढ़ के नाचण लाग जा। भारी काढणी कोनी आती, भाई ले। यही ना। सारा मैं न्यू कहूँ सूं, भाई गाल ना दे, पाड़ के सुखा दूंगी अपनी सुसरी ने। मना करेगी जबाड़ी। हाँ, निकाले क्या अपनी माँ ने? ये बोल गया, ये बोल गया सामी, न्यू का बोले पाड़ के सुखा तो दूंगी। भाई गाल क्यों दे सै? भाई न्यू ए सै। कोनी टिका है। ये कोनी टिका है। अरे बाबा, आवे है के? किसने काढी थी? अपना आप ठा के गई थी झोला। और आओगी तो यो घर पड़्या, और ना आओगी तो आपके घर ही रही। भाजेगी जिदे भाई रोई, भाई रोई, एक टप्पा सीख रख्या सै। ए, खप्पर। अपने अंदर खा रही सै। तू आई थी ना, हाँ। उस दिन ना सोण लग मैं न्यू कहूँ सूं फालतू नहीं। घर का। मेरा तो आया पीछे तो हमने टूक मिल गया खाण ने, ना हांड्या करती डोंगा में चुन ठाई। हाँ। तेरा बाप का तो छान पर फूस कोन था। रहण दे, रहण दे। तू घेर के आई थी मेरे बाप के? ए, माँ, तन्ने तो महल बना दिया होगा, आज तो इसकी लिपाई कोनी होई है। मारा बात है। तेरी करामात सै वा। अच्छा। मैं थोबड़ा का सारी रांड की मानना सै। बाबू चले गया, उसते किते करनी लगी ना, और शायद मेरी भी जिंदगी न्यू चली जाएगी। तेरे बना ले, मंगा देगी। मंगा ले इसका पीहर तै रपिये। क्यों? बना ले। मेरा बाप का गू खा लियो, पीहर तै, भाजा जी ने पीहर तै लिया, क्यों लिया हूँ पीहर तै? गू तो यो ले ले। खावेगी तलाकण। मैं क्यों खाऊंगी? रही बात, तू रोवे सै ना, मन्ने देख के ना, अर मैं तो लिकड़ जांगी। लिकड़ एक रही डाल के ठीक सै म्हारा बस जाएगा, मैं भी न्यू चाहूँ लिकड़ तू अड़ते। मैं तो बाड़ की तरह भूंडा थोबड़ा देखूं भी कोन, तासड़ा तो तन्ने बाड़ा कौन सै? हाँ। तन्ने बाड़ा भी कौन सै? तेरे करतूत देख के ओड़े भी ना। हाँ, तै होगी बिगड़े उड़ी यार, बिगड़े उड़ी यार, बिगड़े उड़ी लाग्या करे। जीती तो इसा करे सै, ले की लठ, तेरी पिंडी तोड़ दियो, पर यो कोनी कित्ते तै, मुंडी शकल का। बाजण बाजण की रहेगी, थोथा चढ़ार बाजे घणा। तेरा बेटा ना सुना, वो ही सुनागा, तेरा पोता। घर गली खप्पर बनी, तू भी खा लिए पूड़े। इसी जलेबी दिए इसने मेरी भाभी आली ने। याद रख। आराम तै बैठ के तू क्यों खा लेना? हैं? देख। क्यों अपना किस्मत में बाठा मारे है? मसाणे माट जाण ना रे सर, बात देख किसी किसी आऊं लुगाई ने देखा ना। ताता अमर रहेगी, 200 साल जीऊंगी घोड़ी, 200 साल। कदर ना लूं। दादी, हाँ। मन्ने तो न्यू शक लगा है, मेरा बाबू तेरा सै कोनी। हाँ, कोनी? ये को होगा? चल। अरे रांड का सै। हाँ, सै। मेरा सै, तेरा हो लिया, कई दिन हो गए। चल ना, खड़े हो ले। आ जाएगी समझ में तेरे भी। के सुना सै? हाँ। ओहो, बेदल सी। हे भगवान। इसी सी दादी हो सै। ओ दिए गुट्ठा दे दिन, दिन तलाकी का तो भी चोखा था, किते गोदी लेके जांदी तो भी शर्म आया करदी ना, पुत्ता ने बस पाले दिया। इसी बात करे सै जो माँ की किमे थोड़ी बहुत भी शर्म कोनी। मेरी माँ का नहीं बोली जा सारी। या रांड दिखण आई, या दीवो भर का मुंह वाली, या कोनी बोलण दे। ठीक सै बेटा, डायरे का जाओ और कुआं में पड़ो, खीर बनावांगे आज। खीर बनावांगे के चाम फूका का। एक बार तो बना ले तू चाय थोड़ी। जा बना ले तो। देख दूध में पत्ती गेर के रही है। ठीक सै। हाँ। किसे ने सही है कही है, धोरे खड़ा है ना काम करके ने कोन दे। लिकड़िया की नू कही थी, संगवा के न घेर दियो, सारा प्लाट में खिंडाई दिए। कितनी है कह लो। फिर धोरे खड़े होकर क्यों ना करवाए? कहे तो इसा ही काम करेंगे। एक के काम सै मन्ने, किते खाण कमाण ना जाऊं, इन लिकड़ा धोरे बैठा रहूं। फिर एक दिन की छुट्टी भी मार सके था। छुट्टी ना, मैं सरकारी नौकरी कोन लाग रहा, प्राइवेट नौकरी सै, जाऊंगा ना तो ये तनख्वाह देंगे। हाँ, इस बात का तो बेरा है मन्ने। और मैं तन्ने कहूँ, तन्ने ये इस कूण में गिरवाए, तन्ने बाड़ क्यों ना लवाई, ना तो थोड़ी ईंट मंगवा के ना रोटड़े कढ़वा दे, इसके डांगर पड़े रहे हाड़े। देख कितनी पालक बोई थी, सारे पाड़ गई। मन्ने भी दिखा है, ये चार दीवारी खातर ये साइड में लगवाए थे, तो बाड़ और लगवाए दे। चार दीवारी तो लिकड़ेंगी, इतना लिकड़ेंगी, इतना आड़े देश का गोहा छड़ दम तारे जागा। तो तेरी तावळ में काम कोन बने, 1 मिनट में मैं कित्ते लेबर ले के उरे कोठी खड़ी कर दूं। अच्छा ठीक सै, बात बात पर गरम ना होया कर। तो तैं गुस्सा वाली बात करे, तन्नू बेरा के ब्योंत सै अपना, 15,000 रुपये लियूं सूं, चार दीवारी कढ़ाऊं, के करूं? ब्योंत ना बतेरा, दो रोटी सुख की खा रहे हैं ना, वो भला है अपने खातर। अरे वो तो भगवान ने दे राखी है, बढ़िया है ले। ओ मैंने कहूँ थी, मन्ने बहुत दिन हो लिए घर ने जाए, और मन्ने तो लग गया डर। तू माँ तै बात नहीं कर ले, अक तेरी बोडिया दो चार दिन घरां होया वा के। घर ने के भूल आई तू इबे? के करेगी घर ने जाके ने? क्या तै भूल का जुब्बे जाग रखे, मन्ने भी याद आओ मेरे माँ बाबू की। अरे मैं बताऊं तने, भाभी ने देख कै साल हो गए जाई, किमे उससे तो सीख ले। सीख के लूं, वो सीर में सांप ही, तड़के कोई सा कदम नहीं उठ जा, अक तेरे कारण घर बिगड़ जा। इब तै जाएगी, गेल तै सारा काम भाभी ने करना पड़ेगा, फिर वा नू कहेगी, अक सारा काम मैं करूं। तो फिर के बात होगी श्याणा, अड़ी अड़ांस में तो साथ दे दिया करें, और बेबे तो मैं आप बात कर लूंगी। इब दुरानी जिठानी का नहीं काम आओगी तो कौन किसका होगा? वा तो मेरी अपनी है, मन्ने कदे भी अपनी दुरानी ना मानती, बेबे माने छोटी। मानू हूँ थारा दोनों आ बढ़िया प्यार सै, फिर सारा काम इस पर थोप किन जाएगी ना, तो इसने के लागेगा? ठीक सै, तो ना जाऊँ किते भी। अरे नू उदास ना होया करे, माड़ा मन ना करे, एक दिन तने मिला लेऊंगा, ना ही मानना है तो खड़ा खड़ा, ठीक सै? ठीक सै, जो तने ठीक लागे। तो नू मुंह उदास ना रख्या कर एक तो। कोन्या रखती, इब चाल घरां। आऊँ हूँ मैं, चाल एक बै ऊपर समा आऊँ छड़्यां ने। ले फिर मैं भी करवा दूँ। रहण दे तू, मैं मजदूर ल्याऊंगा, एकला कोनी हो ये सारे काम है। आज तो मेरे गेल चाल भी। चाल, तेरा मेरे बिना जी ए ना लागे। कोन्या लागता। के बात होगी? किसी चिंता करी सै? कई देर होगी, बोलती कोन तू? के चिंता कर रही हूँ? अर वो देखे चिंता की बात भी सै। इब एक बात बता। तो किमे होया भी तो होगा। कोई बूढ़ा आदमी घर में हो, वो हिसाब की तो बात करेगा, अक बिना हिसाब की भी करेगा। ये मेरी माँ है, मेरी माँ। हाँ। तो वा मेरे भतीज बहू जा रही है अपणा घरां लड़ भिड़ के। अच्छा। तो इब वो मेरा भतीजा कहंता होगा, अक ली आऊँ के, घणे दिन हो गए, ये हो गया। मेरी माँ ने कित न्यू कह दी, अक भाई पहले तो वा पां ठा के गई क्यों थी, और गई है तो उसका आँख कर द्यो, ना दोबारा फिर पां ठावेगी। हैं? तो के गलत थोड़ी ना कही है। अरे बड्डी लुगाई है, एक मान भी ले तो के जुल्म हो है? तो न्यू सै ना, कदे घणे दिन लगा दे, फिर बड्डी बात बन जाया करे। और आज का टेम खराब आ रहा सै, पहलड़ा टेम। ओहो, पहलड़े टेम, पहलड़े टेम किसे थे? पहलड़े भी इसे थे और इसे ही है, बस फर्क यो बदल गया अक इब आली जो आवे है ना, वो निकम्मी आवे है। ठीक है ना, लुगाई वा आया करती और लुगाई ये आवे है। न्यू तो सब किमे बदल रहा है, तो ल्याओ तो फिर ल्याण में के दिक्कत आगी फिर? दिक्कत या सै, कल ने वा फिर एड़े तेड़े करेगी, जाके सोझ सवाल जवाब करेगी। जिसी गई थी उस तरियां आण द्यो, के उसके घर क्यां का, ये तो फोन नहीं आ लिया, वो बहू का करते हैं, हैं? अरे किम्मे तक कहूँ है, कदे न्यू कहूँ है ले जाओ, कदे न्यू कहूँ है तलाक ले ल्यो। तो मेरी माँ न्यू कहे, तम क्यों इतनी आड़े काढ़ो हो, क्यों इतने नोहरे काढ़ो हो उसके? मैं बताऊं स्याणी, बूढ़ा आदमी की इतनी चौधर कोन चाले। जड़े परिवार की आवे सै ना, ओड़े बूढ़ा आदमी ने हाँ करनी चाहिए, घणी चौधर पां नी टेकणा चाहिए। इब तेरा भतीजा तो सै राजी, तेरी माँ नाराज, यो ताल मिला कोन्या। आखिर भतीजे की चालेगी कि तेरी माँ तो टूक खाणे है। टूक खाणे में मेरी माँ कुत्ती सै, हैं? इब तो सारा खर्चा भी तो मेरी माँ करया करती, इब के बिजली पड़गी? तो इब कोनी करती तेरी माँ खर्चा, जो किमे करणा था कर लिया। क्यां तै इब क्यां तै ना करती? मेरे बाप की पिलसण कोनी आंती, इसी बात करण लाग रहा तू। अरे फिर पिलसण आवे सै तो फिर पिलसण अपनी जगह पर सै, बहू अपनी जगह पर सै, रिश्ते न्यू ही कोनी होंदे आजकल, ले आऊं तो। मेरी बात सुन, ना होणिया के ना होते होंगे, ना तो छोरी न्यू है, बाट देख्या करे, अक भाई उसका ब्याह होएगा। इब मेरी माँ ने मैं अपने धोरे ले आऊँ, किमे 10 दिन, 15 दिन, महीना डटेगी ना, तो उनने भी न्यू बेरा लाग जाएगा, अक भाई बड्डी लुगाई थी, घर का आड़ ताला था, हैं? और वो भी मेरी माँ आ जाएगी और सामान हो जाएगा। बड्डी लुगाई है, न्यू कहा करें, अक एक जगह तो ठोड़ पत्थर भी भार्या हो जाए, 10-5 दिन हांडी जाएगी। आण ने मैं के नाटूं सूं, आ जाएगी, रह जाएगी, 5-10 दिन की रहोगी। वो भी कायल हो रहे होंगे। अक दादी कती छाती पर छड़ा गाड़ रही है, न्यू थोड़ा दूर दूर रहेंगी ना, तो उन माँ की बात का बेरा पटेगा। अक माँ गलत कोन्या कहती, और माँ ने भी न्यू होगा, अक ले भाई परिवार कितना जरूरी होया करे। ठीक सै ना? तो रह लेगी, पार तो ओड़े तै पड़ेगी। ओ तो तू ना कहवेगा, रवा तवा जेबी की। एक रो लेगी, यो के हो है? न्यू कहे, हाँ स्याणी, कोई दिक्कत ना है, आड़े दुखी थोड़ी ना होण देंगे। बोला तेरी माँ ने, ये होया करे मर्द माणसां की बात। तो फिर मैं के नाट्या सूं सुना है? बता। बोलण में भी स्वाद ना आंता। तेरे आगे रोवे और अपने नैण खोवे, वो काम हो रहा है। तो न्यू सोचा है के मैं गाड़ी करके मैं जा तेरी माँ ओ बाबा, मैं क्यों ना सोचती? उन्हें गंगा जल भड़क ना दे। हाँ, और गंगा जल किमे कहूंगा तो सिर पर चढ़ेगी, बुला ले मन्ने, तेरा जी तो करे सै बुलाण ने। बहू ने कही एक कप चा बना देगी, मेरा तो सिर में दर्द हो रहा। कह दूंगी आसान ना फोन करके, आ जाएगी, आ जा री माँ। आओ रसिक। मेरा हाथ छोड़, खप्पर भरणी। ले पकड़ तो तेरा बोदड़ा, ठीक सै, और चली जा। मेरी बात सुन ले, घर तेरे बाप का कोनी, आगी समझ में? मैं मेरी मर्जी तै जा सूं, तेरी काढेड़ी ना जा। मेरा बाप का नहीं तो मेरा खसम का सै, तू कौन काढण आली सै? रै झोटी, रै माणस खाणी, यो खसम कड़े तै ल्याई थी, यो मन्ने जाम्या था। फेर इसने कुआरा राख ले रे और तेरे पर लत्ता गिरवा ले रे, क्यों ब्याह के ल्याई थी? मन्ने ना बेरा था तेरे बरगी चांदड़ी आवेगी। बेरा पड़ गया नहीं भाई। घर कर ली। मन को बेरा, मैं फालतू नहीं। ठीक सै। दिखे सै रेपटा एक में भजन करदा रीठ आवेगा। बात है? के पूछेगा, जाण दे ना। बेटी, बेटी हो रही, मेरी बेटी न्यू, मेरा जमाई न्यू, बेरा पड़ जाएगा ना। सही तो, हीरा बरगी सै मेरी बेटी, और मेरी खूब इज्जत करेगी। शर्म आवे के तन्ने किमे? ना, नंगी आंडू। क्यों नाक कटवाण लाग रही है? तेरा नाक सै भी, हैं? ए बेशरम है, इसका गोबर खाण ना हो यार। गंदी अच्छी लगेगी तू। ले। हैं? अरे अगली बात सुन ले न, के बोली है गोबर खाण ने, और किसका गोबर खाओगा यो? हैं? ब्याह तो मेरा रख्या। गोबर ए खुआ। बेशरम। है गई बित्ती। तन्ने खुआ रख्या सै, तू ऐसे राम राम मार तन्ने, हैं? इसने कोन्या शर्म आवे, जाण दे क्यों ना? राम राम तम ना थूकेगा, घर थोबड़े पर थूकेगा। ए, मैं तो नहीं। अपना आप चली जाएंगी, हाथ लगाण की जरूरत तो फिर नहीं। क्या दाड़ा समझ ले, झाड़ू लगा भाभी आली ने सुखा दूंगी अड़े। मैंने को ये भाभी पंडी करण की जरूरत कोनी सै। राख ले रांडी ने, तन्ने भी छड़ेगी तड़के। मैं इबे न्यू कहूँ, किमे कोन रे इन बातां में, इस गठड़ी ने गेर दे और भीतर ने पड़ जा आराम ते। तै तो बस चुपे रह। जा लेण दे क्यों ना, उतर जाएगा उबाळा। ओ, देखो कर कुत्ता बरगी जाड़ काढे सै। कुत्ता बरगी तेरी खुद की सै, जिद औरां की लागत ने। ए, और किमे सै, आवे सै किमे? लाई सिखाई, उसकी उसका का, उसकी उसका का, लपनी तुतनी। ओहो। ओहो का क्या? तो चाल आगे ने। जोड़ दिया, चाली। मैंने कहूँ सूं, मेरा हाथ जोड़न की जरूरत ना, को पाँव जोड़न की जरूरत ना, और को तलाकण ना तन्ने मैं जाणू ना, तू कड़े की बाड़ की मूसी सै। ना, मेरा जी करेगा तो मैं जाऊंगी, और मेरा जी ना करेगा ना, तो आड़े बैठूंगी, मेरी शौक है। हाँ। मैं तेरी शौक सूं। हाँ। बोलना सीख ले एक तो। ओहो, या सिखाओगी मन्ने। ए, छड़ेउड़ी। तो और तू रे, ओ कुत्ता, गोबर खाणा। ओ, कट जा, कट जा, पाप है, पाँव पसार के सोऊंगी, उससे नहीं हालता है जमा। काचे कट गए, सही हो गया। के काचा कट गया? केस है। केस है के? फालतू बोलण की जरूरत ना सै। देख, डोली अब चढ़ के लोग देखण लाग रहे हैं, हैं? लोगां का तो काम सै देखण का, और देखण की चीज तो देखी ए जागी। सही हो गया। और बरड़ा ही जा तू, मेरा कौन टेवाड़ा है। देख लिया मैंने, देख लिया। संचा ना मानना, बड़ी पर रख। माँ नै ना बताइए तो। पर तो माँ ने क्यों बताऊँ, कोई खाण की चीज खाया कर तू, हैं? ये चुरचुरे, चरचरे खाण की चीज सै ये? मन्ने मंग। हाँ, तन्ने मन्ने बेरा है, या मूंग वाली दाल अच्छी लागे है। मन्ने अपने खातर तो लिख दिया मूंग वाली दाल। तो फिर लुकाओ क्यों होते ही बे? इबके माँ थोड़ी आवे है। माँ तो कोन आंदी, पर आधी पे गाफी तू घालण लाग्या तो। मैं तो किम गाफी घालदा ने। तेरे बात का बेरा? के? नानी आवे आज। फिर के बात होगी, नानी आ जाएगी, भीड़ होगी घर में। बात तो किमे कोनी होंदी। उड़े उस तो मामा ते अर मामी ते लड़ाई लड़ुई कर कर कहाँ आवे। माँ कंदी सुने थे ना बाबू ते। हाँ। कल कह रही थी। साला ही बात सै भाई। ये वो मेरा जेठ नहीं है सोमबीर। उस वाली बहू रूस रास के जा रही होगी घर ने। फिर वो तो कई दिन हो गए। हाँ, तो नानी नाटगी होगी, कोनी लेके आनी जाके ना। उस चीज के ऊपर लड़ाई होगी होगी, मामी न्यू कहंदी होगी, अक मेरी बहू है, लेके आनी है। इनके आपस में सासू बहू आके सिंग होने से क्यों? ये बहू सोमबीर ने राखणी है। बता, नानी अर मामी का के काकड़ अड़े हैं बता। अर घर में बहू सुथरी लाग्या करे। इनके समझो क्यों ना आती? नानी की विचारधारा ना मन्ने ना पुराने जमाने वाली लागे है। न्यू कती न्यू सख्त हिटलर टाइप नहीं होया करे, उसकी तरियां लागे मन्ने। है ही बड़ा है पाछे कदे वो हिटलरपणा म्हारे पे दिखावे। नानी पुरानी नहीं है। नानी तो पुरानी सै। बस तो फिर। दांत भी नकली के चढ़ावे तारे है, नू नू कर कर के रोटी खावे बता। हाँ, उसका नैना कर दिए ना, समझ गई ना, सर में डोगा होगा। नानी का नहीं तो क्यों करूंगी, बाकी मैं न्यू कहूँ, या उम्र तो ना बेरा किसी आ जावे है। न्यू आराम ते बेड पे बैठ के न, और हाथ में माला लेके न, तड़के सांझ न्यू राम का नाम रटे जा, रटे जा, रटे जा, बस। ये भड़कबाजी, कड़े ते घर चाल रहा है, कड़े ते नमक पानी आ रहा है, कौन क्यूकर काम कर रहा है, किसकी लड़ाई हो रही है, किसके घरां जूत बाज रहा है, इन चीजां पर तो ध्यान होना ही नहीं चाहिए। वा बात तो ठीक सै, फिर सबकी सोच एक सी कोनी होवे। आदमी सोचे है, अगर एक सबका घर बस्या रहवे, सुथरी ढाल रहवे, अर वा ने इसी है, सब ने समझा बुझा के जिद रख्या करे है। समझाना बुझाना वो होया करे जिस ते माणस का समझ में आवे। नानी समझाती कोनी, नानी लड़ाई झगड़ा करवावे है। तू छोड़ ने सारी बातां ने, अर कुण सी नानी आड़े परमानेंट रहेगी? दो चार दिन खातर आवे, सुथरी टहल बजाइए, ठीक है, अच्छे पाँव पूँ दाबिए, बढ़िया खाण का बनाइए, पाँव न्यू दाबेगी ना, जित ताईं आशीष देवेगी, तो वो के यार बूढ़ सुहागण हो गयो, तेरा पोता वो के बेरा टाबर हो गयो, हाँ। ठीक सै। अब मैं कहूँ, सारे काम ढंग से करते कराते भी जनानी बोलेगी, फिर उस चीज का समाधान के? यार, तन्नै लाग्गै यार, दो दिन आगे ही मतना सोच्या करे। लाग्गै हमने दो चार दिन भी मेरे तो दो चार महीने भर की कटे। कोई बात कोनी, न्यू कहा करें हैं, कौन सा वक्त अच्छा नहीं बीत जा, वो है, तो बीतेगा ना, वो है अच्छा है। न्यू है, तू बड़ी सीरियस स्वभाव की है, मान्या कर। मंजू ने जरूर समझा दिए। मंजू ने भी समझा दूंगी। मेरा एक बार तो इसा जी करा था, जो माँ ने नाट जाऊं जाके ने, मखा जै माँ ने नाटेगी, माँ तो फिर मेरे पे भी धक्का होगी। इब अपनी माँ ने डैण कौन बताया करे? माँ की तो माँ है। हाँ, तो माँ की तो माँ, जब तो कहूँ, अपनी माँ को थोड़ी खोटी लगती होगी माँ ने, पर तेरी नानी सच में खोटी है। ठीक घणी खोटी सै। जब सोमबीर आली बहू रहा करती ना, वा बताया करती मन्नै, वो जो मेरी दाद सै ना, या कोनी जीण देंदी बेबे। सासू ने तो कुल मिला के मैं फिर भी सुलट ल्यूं, या कोनी फंटियां मानती मेरा तो। कोई ना, उस बात ने छोड़ यार, मेरे भी एक बात ध्यान में आवे है। के? ठीक है, देखिए, नानी भी माँ कुहावे है, माँ भी माँ कुहावे है, तू कद कुहावेगी माँ? ए गंदे। हैं? ये हाथ की बात थोड़ी हो, तो भगवान का हाथ बात हो। ठीक सै, तो मैं भगवान धोरे जाके आऊँ एक बार। तन्नै माँ सुणन का शौक है, तन्नै डैडी सुणन का शौक नहीं होया? अरे माड़ा सा समझे, अगर शौक तो वो भी है, फिर के करूँ? मैं एक मंदिर में जाऊँ इसे बात खातर। मन्नै इस बात का बेरा, कोई माँ कहण आला होगा तो डैडी आपे कुहा लूंगा मैं। ओहो, राम राम जी। हाँ, राम राम, राम राम, राम राम। और ठीक सो जी? हाँ, बढ़िया बेटा। तम भी ठीक सो ना? हाँ, भी ठीक। ले, मैं ले लूँगा बोझ। ओहो, ओहो, आ जाओ। आम ले आई सूं। क्यों खर्चा करया? यो पाणी पुणी आला करवाओ ना किमे। कह तो ली सरपंच तै कई बार। अच्छा। वोट वोट लेने के सै। और किमे ये तीसरे दिन नलका लगा ले वो कोई। हाँ। जी सरपंच ने कही थी नलके लगा लियो, गाल पाटेगी बार बार में। जिब लगा कोनी इनने, ये सारी गाल का नाश कर दिया। भूंडी लागै सै। और बस। अड्डा पे कौन सा बालक ने घाल दियो रे, बताई कोन्या। क्या ना, मेरे पे के फोन फान सै अर मन्नै के करने आवें सैं। बस न्यू सोची थी, आड़े तै तो एक मोटरसाइकिल आला बिठा लिया था। अच्छा। मखा उड़ै सी जाएंगी भाई, भला हो उसका। अर ये थोड़ी ये पाई चाली सूं। ना, थारी बेटी कह तो थी, बोले मेरी माँ आओगी, मन्नै कही थी बुला ले। और क्या? मेरा भी बेटा नू जी सा उठ जा सै। अर न्यू सै बेटी धोरै बोलूंगी, बतलाऊंगी, थारे धोरै रहूंगी, तो थोड़ा मन सा राजी हो जाएगा। हाँ, या तो सै, आ जाओ। और आ जाओ जी। गोडे रह गए मेरे तो। थोड़ा सा ये तेरी माँ आ गई। माँ। हाँ, ये अमृता। राम राम। हाँ, राम राम बेटी, राम राम। ठीक सै ना? हाँ। तड़के की बाट देखण लाग रही हूँ, कोड बर आवैगी। फिर मन्नै तो कही, आजा बैठ जा। हाँ, राम राम बेटी, राम राम, खुश रहो। सीळ सुखी हो, बूढ़ सुहागण हो, भगवान थारी जोड़ी बनाई रखे परमात्मा। कुर्सी ले ले। कुत्ती फलो, खुश रहो। और बेटी, तू ठीक ठाक सै ना? मैं तो कति सही। ये बटेऊ ना दियो किमे बैठण, या कुर्सी ले ले बेटा। ले ले। ले, एक दो मिनट तो बात कर लूं। और बतलाणे खातर आई सूं मैं तो, अर ना तो। राम राम नानी। हाँ, राम राम बेटी, राम राम। ए, पाँव पूछू करे। कोई बात नहीं। हाँ। ठाडी बहू गोडा मुद्दा होया कोन्या जाता। हाँ। खाण में तो बेरा के माँ, खाण की काली कोन्या मानती। गचड़ गचड़ खाइए जा, सारा दिन मुंह चल रहा इसका। ए, कोई बात ना, खावांगे तो कमावांगे बालक। हाँ, या तो सही है। अच्छा, न्यू बता। मेरी मम्मी ठीक थी? हाँ, जम्मा के बिगड़या उसका, बोरासी का, बेबे, नू ट्रांसफार्म सी होंदी आ सै। इतनी बड़ी थाली में खिचड़ी घाल सै, और ऊपर तो पहले घी घाल लगी। ए, मेरी माँ का ये क्या है का तोड़ा सै, बता। मैं कहूँ सूं, दूध की बाल्टी न्यू जा सै बेबे, धार काढूं के बेरा, मेरी सासू तो नू कह रही थी, सारा खड़ा खोड़िया माच रहा है, लड़ाई हो रही है। पानी ले लो जी। ए, वा तो छोटी मोटी कहा सुनी थी, वा तो होगी ठीक। ए बेटी, मैं लड़न आली कोन्या, मेरा तो स्वभाव तमने बेरा है कोनी, बहुत ठंडा सै। हाँ, मीठा सा स्वभाव। हाँ। बेरा नानी, बेरा क्या कोनी? अर बेटी, हाँ? मन्ने तो पूरा गाम राम नू याद करी जा। इब आगी ना मैं, अरे 10-15 दिन डटूंगी। मेरी सासू बताया करे ना, कोई फैसला हो ना गाम राम का पंचायत में, तेरे बिना कोनी होंदा हो। हाँ, और फिर इब लुगाइयां का जी कोन लगेगा मेरे बिना। दो चार, दो चार बूझिए जाएंगे, ए बालड़ी कड़े गई, बालड़ी कड़े गई। कोई बात ना नानी, एक दो दिन रुक जा, फिर चली जाइए। और के, उनका भी जी लाग जाएगा, ना तो तेरे बिना उनका दस्त लागे पाऊंगे। हे बेटी, आंख मीच के लिकड़ आई, तो महीना 20 दिन तो डटूंगी। हाँ, तो फिर डट जाइए, कुण नाटै है, तेरा ही घर सै। और दो दो बहू आ रही काम करण नै, ये मन्नै कोन्या करण देती काम है। सही कहे बेबे, हूँ तो सब क्यां की मौज सै। आए, ये चूल्हा धोरै जूते कौन काढ्या करे? नानी, काढ कोन रखे, सुखा रखे धो के नै। तो फिर चूल्हे में सिखा ले रे बेटी। लखण लखण तो तेरी बहुआं नै भी कोनी। इसी एक गई गुदरी तो आ सोमबीर की बहू सै, उसनै नू नहीं बेरा रसोई में चप्पल लेके जाया करें, अक नहा धो के रसोई में बड़या करें। मन्नै तो इसा लागै सै लखण लखण इन्नै भी कोनी। नानी, उड़ै वारी दी घाम रहवै है ना, जे हमारे उड़ै धर दिए थे, काल ये चाहिएंगे फिर तेरे। ए, मन्नै कही थी छात पर सुखा दो। हाँ, हैं? छात की मन्नै कही थी। फिर सुणती कोनी, एक आधी बार लिकड़ जा सै दिमाग में तै इनकै। आए बेटी, कौन सी चाह तो बना दे, दोनों दोनों खड़ी होगी है। हाँ। ये जूते ठा ले। और मैं इधर बैठा हूँ, पहुंचा दिए, बतला दे तेरी माँ गेली। ठीक सै बेटा। छोड़ सारी बातां नै, बहुआं न्यू नहीं कहा करते, काली मान जाएंगी, आजकल रोटी पोणा भी छोड़ देंगी। तू न्यू बता, उड़ै सारे मौज में है? ए बेटी, के मौज में सै, तन्नै बेरा सै, वा तो दाता सींगी सै, खप्पर भरणी। हैं, क्यां काम का हाथ कोन लगावै, चाखड़ा सी होगी खा खा की। अर बहू सोमबीर आली सै, वा सब क्यां मलिया मेट साफ नू राखै सैं दोनों मेरे गेली। अर बेटी, वा एक तो चालगी, अर या एक खप्पर भरणी, या तो किसे टेम जीणे ना देंदी, सीधा माथा ही कोन बोलै। तो माँ, तू ना कह्या कर किमे, अगली आप ना सुलटेगी, जब टोट में लठ मारेगी, आप सीधी हो जाएगी। तू क्यों बुरी बणे? हाँ, ये देख दी आखी माखी खाई जा सै, आख्या का आगे त्यूं, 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 त्यूं राखै, फिर किमे न किमे मेरी जीभ भी बोल पड़ै सै। टू टूर क्यूं क्यूं ना करिए, अपणा आराम तै रोटी खा, पाणी पी, नहा धो, भजन कीर्तन सुणै, थारा मंदिर में होया करै रोज, अपणा मौज ले तू। बस बेटी, ठीक सै। गल ग्या पाणी तो, ये बना हरे हो जाएंगे जमाए। हाय माँ। हाँ। उसने बूढ़ी लुगाई ने काढ गी, अर इबे सींची जाइए बेली। मन्ने क्यों काढ़ी है? उसे का छन चढ़ रहा था, हाय मेरी बेटी, हाय मेरी बेटी। अरे इसी हो रही है तेरी बुआ, वा के सहज की सै? तो सहज की नहीं, इसमें मेरी बुआ का के खोट सै? खोट भी कोनी तेरी बुआ का, समझा ना सकती वा अपनी माँ ने, अक माँ न्यू नहीं करया करें सैं, बूढ़े हो रहे सैं तेरे हाड, जी करै जिद्दे चाल पड़ै ठा के पंडोखड़ी। अच्छा, तो तू न्यू सोचे सै के मेरी दादी ने काढ दी और वो बींदणी ले आऊंगा इब? तो के बात है, वा उड़े बैठी रहेगी पूरी उम्र? ल्याणी तो पड़ेगी भाई, और घर तो बसाणा पड़ेगा। मैं तो ल्याऊं जांदा। बीच में वा फाले मांड्या करती, कोनी ल्याणी, कोनी ल्याणी, पार ना पड़्या करै घर के बालक बिना। हाँ, इसे रड़क में काढ़ी होगी तन्ने वा। मन्ने को काढ़ी ने, ठीक सै, चाहे फोन करके पूछ ले, आप गई सै। मेरी ताई और सारी कहती, बोली धक्का मार के काढ़ी है। ताई और ने तो बहाना चाहिए, और सदा ताई और तो गेल लागदी आई, या टेम आगी। गेल ने तेरा कौन सा पुंजड़ दाब लिया उनने? मैं नी कुछ, फालतू बात ना करे मेरे गेल। दाब लिया के ना दाब लिया पुंजड़, तन्ने के बेरा? तो सारी हाण बाहर लिकड़या रह सै, तेरा आगे ना टिकण दिया। या न्यू करे, साची बात कह जिद आंख में आंगली दे। रहण दे, दादी का इस वाला ना बणा घणा, घर कानी ध्यान दे ले। दे राख्या सै ध्यान मन्ने। आवेगी ने, उसे दिन कह दी थी, आवेगी तो यो घर रहा, अर नहीं ल्याउण कोन जाना मैं। ल्याणी पड़ेगी भाई बहू तो, ठीक सै, बिना ल्याए बहू आवे कोनी। तू चल जा अर मेरा बाबू चल जागा। क्यों, मेरे ब्याह रखी है वा, अक तेरे बाबू का ब्याह रखी है? ब्याही तो तेरे आ रही होगी। मेरे ब्याही रे, मेरी माँ ना रहने तो जा कोनी लिकड़ गी वा। के देख के फालतू बात करे टिंगर। अरे रूस के चली तो जाया करे, मना के ल्याणा बटेऊ का काम होया करे। उसके पां पकड़ दे हांडी जांगा मैं भी। किमे बात ना बेटा, जा लिया। अरे दाऊ डंगड़ भी लिकड़ गी घर तै। कोई बात कोनी, देख, याणा स्याणा हो जाएगा, तेरी भी नामना चाल जाएगी, मन्ने भी खिलाण ने पोता पोती पा जाएगा। इसी बेशर्मी खिंडा की अर कोन नामना चलाणी मन्ने। अरे बेशर्मी के खिंडा दी, किसकी कोनी होंदी, सबकी हो सै भाई, रोले रपदे तो। अरे सारा गाम न्यू कहण ला रहा के प्रीतम की बहू ने और प्रीतम की माँ काढ दी। रहण दे, काढ दी प्रीतम की माँ, प्रीतम की बहू ने। प्रीतम की बहू ने थापा जावा बुढ़ड़ी, मुंह में जाड़ दांत कोनी, बात मारे वा मण मण पक्का की। इसी इसी बात सुनी माँ, एक कोन गिण दे तू उसने। अरे लोग तो भाई बात से बात से बनान के है भाई, ठीक सै ना कहेंगे ना, गाम का तळाळ चाल दे ना, कोई ना कोनी सुहा, कोई तो न्यू कहेगा ढूंगा जा सै, कोई कहेगा ऊपर ऊपर चाल रहा सै। फिर मैं जानदा कोन के, मैं चार आंगल का था जिद्दे जानू मेरी दादी ने। तेरी दादी होगी, घराई का पहाड़ हो गया, न्यू तो बता दे। अरे मैं भी तो किमे होंगी, अक दादी ने जाम्या था तू। माँ, मन्ने सारी सुण राखी सै, सारा बेरा सै। मेरा बाबू का बैठी बैठी तू उसने किन कोन थाप दी ने। ये जोड़े दो हाथ, ठीक सै, ये तेरी दादी की बड़ाई, तेरी दादी का मुंह पकड़या कर भाई, मेरे ऊपर ना बोल्या कर ये बात, समझ गया? तो मुंह पर करी बड़ाई, बड़ाई तो वा सै जो गेल तक करी जा। रहण दे, हो रही सै। दादी, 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 दादी। चलगी तो भी दादी, थी तो भी दादी, माँ पड़ो छे भाड़ में। ठीक कहूँ सूं। के ठीक कह सै? तेरे तै ज्यादा राख्या सै मैं उसने। मैं इनको थोबड़ी पर टेक दूंगी, 24 घंटे दादी का रट्टा मुंह के ऊपर है, समझ गया? यो ही लागे सै कि मैं थोड़ा सा बोल दी और थप्पड़ मार दूंगी। तेरे काम की बात सवा कोनी करे तू, बेफालतू बात करी। काम की कौन सी है? घर का काम कोन करता, खेत का कोन करता। घर का बालक घर में आया करे, उसने ल्याण पे ध्यान कोनी तेरा, हैं? करे बेबुद्धि की बात। बालक घर का है, घर में रहा करे ना, तो घर तै लिकड़ कोन जाया करे बालक। बाल्टी पाणी की लिया, बहुत होगी तेरी बात, जा। पाणी घाल लूंगी इसमें, टंकी पे तै लिकड़ा कोनी मेरे पे। लिकड़ा कोनी। लिकड़ा कोनी। खा ली भाई छोरे नै तो मैं जमा। इस्से का ही दादी सै बस, और के किसे का दादी सै? दादी, दादी दिखा सै। दादी तै फालतू किमे नहीं दिखदा। ले, कच्चे फुट्टे सैं, बरसात होणी कोनी, बरसात बिना भी पौधे के करें? सतीश है। अरे सुनाइए, क्या हाल? ठीक ठाक, तन्ने लगाए थे के पेड़? अरे लगाए थे, पर के भाई बढ़िया छाया दे हैं। हैं? भाई, यो पापड़ी का पेड़ सै ना, बढ़िया है रहा सै। इसकी देख, देख, गहरी छाया सै, देख। किसे ढाल खाट घाल ले, डांगर बंध ज्या, बैठ ज्या आदमी। बेरा कोन ले सो बरगे पत्ते यार, के पौधा यो लगा तो दिए थे। फिर सै और ये पौधा भाई, हमें ना बेरा कोनी, इसका नाम को बेरा ये आजकल ये जांड से, जांड से खड़े रहा, सड़कां पर लगा रखे दे, वो दूसरे सिरस से, सिरस से, किसे कोनी मेरे सुसरे, 10 साल भी कोन चाले, 10 साल पड़ ले हैं। इनकी छाया बढ़िया है भाई। उनकी छाया कोन है, ये पेड़ लगाने चाहिए सरकार ने, बढ़िया, बढ़िया है, देख। तो के कमाई धमाई छेड़ रखी है? के कमाई धमाई करा, के सै भाई? खर्चा पे खर्चा, खर्चा पे खर्चा। वो हैं, और भाई की पैसे जोड़ा ना, जुड़दे ना भाई। भाई सा साधन तो बता, जिस तै पैसा जुड़ ज्या। एक छोरा नू लिया मेरे तै, बोल्या, "ताऊ, तू बीमा करवा ले।" 15 साल का बीमा सै, 1600 ब्यान 1700 किस्त बताई भाई उसने इतने रुपया की, और जिन तू मरेगा ना, घणे पीसे मिल जाएंगे। मन्ने तो नू कह दिया, तो चालदा बण आड़े तै, कोई बात हुई? तू मन्ने मार और देखा सै, के करूँ ऐसा बीमा का? तू बता भाई। वो न्यू हो सै खिन्नू के माणस चल्या जा नै तो पीछे परिवार की सपोर्ट हो जा और पीसे मिल जा उनने, और मरणिए के क्या काम आवे सै? ये तो फालतू की सोच, के बेरा पाटे सै, सुख में सै को दुख में परिवार है। ना, वो तो ठीक सै, वो स्कीम भी बढ़िया जो है, वो टर्म इंश्योरेंस हो सै कि आदमी भरी जा और पाछे वो मरदी रुपये मिल जाए, करोड़ों रुपये, हैं? फिर SIP करवा ले तू। हाँ। 15-10 साल की। वो के हो सै भाई? वो म्यूचुअल फंड में करवा ले। के करना पड़ेगा हमने? नू ही ना बेरा, म्यूचुअल फंड के हो सै? भैया, बैंक में जाके न्यू कह दिए कि मेरा भाई जिसमें खाता हो ना, हाँ। न्यू कह, "यार, डीमैट बना दो मेरा, और उसमें म्यूचुअल फंड की मेरी वो स्कीम चला दो।" तो 1000, 500, 100, 200 कहीं की करा लिए SIP। अच्छा। हाँ, उसमें पीसे जुड़ जाएंगे। कदे 15-10 साल में कढ़ावे, कह दिए भाई, काढ दियो। हाँ, यो ठीक लगे यो बढ़िया सै। सतीश, फिर नू कर भाई, ये तने के अक्षर बताए सैं, बूढ़ा दिमाग हो रहा सै, सांझ की भी याद कोनी रहंदी। गाओ की सूं भाई, फिर तू चाल भाई। चाल पड़ांगे, करवा दे, मैं करवा दूंगा। हाँ, फिर ठीक सै, ये भी बात सुणी सै। और पीसे जुड़ जाएंगे। हाँ, नू सै भाई, तेरा कड़क खड़े पा काम आ जा, इसी इसी बीमारी सै, खड़े पा आ जा। किसे ने दे दे ना, तो उल्टे कोन मिले भाई। वो टेम गए, नू का शर्म लिहाज आले भी गए, भाई शर्म लिहाज। अरे क्या अपने तेरी सासू आ रही है, सुथरी ढाल आ रही सै के? ठीक ठाक है, कई दिन हो गए किमी। भाई ठीक ही आ रही सै, के बताऊं तने, के ना यार तने, फेर मार तो बार आंडा नू कह देगी तने तो सारा एक आ दी। बस आड़े तेड़े में आ रही सै, कोई दिन रह जाएगी। हैं? फोन फान करके कह दो इनको, ले जाओ, क्यों बेइज्जती करवाओ म्हारी भी? पूरा गांव वाले न्यू कह, "या बूढ़ी क्यों आ रही है भाई, बेचारी घर तै काढ दी, के चक्कर सै भाई?" भाई, गाम तो कहेगा, गाम में दिखेगी ताड़ा। तो कई दिन हो गए? कई दिन हो गए, ठीक है सर। भाई सतीश जी, मैं तो कहूँ हूँ, पाड़न बाजा सै लुगाई। न्यू के बात, तन मेरी माछी कोन लागदी? ना, वो तो ठीक सै, तीरथ सै, सेवा पानी करो, दाम सुथरी ढाल। तीरथ तो बाजड़े हो सन, ओड़े अच्छा लागे सै। हाँ, ये तो सही, उन्हें फोन करके कह दियो। या अनबन में आ जा फिर, चालां घर का नहीं, चाय पानी पियाऊंगा तने। इब काली से पौधे लिया होंदा सनी मत है। म्हारे तो मत लगाने सै। लगा देंगे, ठीक है। ले आवांगे, आजा। हाँ, बड़ी छाया सै भाई उनकी। हाँ, आजा। लगा दें पांच सात पौधे। गाल भी पक्की। भेज दी मन्ने लिस्ट, अर न्यू करिए, गर्मा गर्म दो बर्गर पक्का ले आइए। अरे ले दूंगा, और मन्ने कोई काम थोड़ी सै, बर्गर खातर ए जाऊं सूं। आए, बिना बर्गर काम कोन चाले, हैं? ये बर्गर होए, ये चाऊ माऊ होए, ये जीजे होए, ये बावड़ियो पेट खराब हो जाएगा। रोटी बनाओ मेसी बढ़िया सी, धर की घी, और वो खाओ, देख ताकत भी आवे। ए नानी, आजकल आले बालक खावे सै, तने बेरा ए सै। और के नानी, और तू भी खा के देखिए, एक नंबर का स्वाद आवा उसमें खांदी आना। ए बेटी ना, मैं तो दलिए खिचड़ी खाऊंगी, अपना घी घाल घाल की, और बस। खुश रहूंगी। पर छोरा, ये आडे काम ना करया करो तम। अरे क्यों पीसे खराब करो? घर में चूल्हा रहा, चून रहा, नून रहा, घी रहा, अपना बनाओ और खाओ। नानी, 20 रुपया की बात सै, किसी पागल बात करे है तू भी। 20 रुपये लगेंगे? अरे, 20 रुपया की दाल आवे और सब कुणबा खावे, थोड़ी रह जा तो एक गिलास पाणी और मारे, हैं? बढ़दिए दिखे है, क्यों नाश करण पै उतर रह्या सै? 20 रुपया का या बर्गर एकली खागी, 20 रुपया का साग साबत कुणबा खा, हैं? और राजी हो जा। ओ नानी, इस घर में आ रही है, खाण और किसे कै जाएगी? अरे तो खाण की चीज खाया करे। के हो गया नानी? अरे भाई, पटमेली पड़ रही सै, कती आग लगाण पै उतरे हैं घर में। ये तो कोनी बसण दे, बसावा कोनी। के बात, किमे बात भी होगी तो? अरे 20 रुपया का वो बर्गर है, वो मंगवाओ सै। हे रे, इसमें लंका लुट गई नानी, हैं? न्यू कहा करे, उम्र होया करे है टाबर की, 18 तै 40 ताईं खाया करया करे हैं, पाछे पचना हो जाए, फिर वो बंद। क्यों, तेरली उम्र आई जाए है ना, फिर कोन पच्या करे हो? ओ बावळा बेटा, 20 रुपये रोज गुल्लक में गेर के देख, कितने हो जाएंगे एक साल में? तो फिर बोड़िया का जी करे है, खा लेगी, के बात होई? अरे वाड़ी इसमें कोन टोटा बावंदा, कोई छात पड़े नहीं, आड़े रहने। हाँ। अरे नानी, मैं रोज ना मंगवांदी, आज माड़ा मन कर रहा था ज्यांतै। मन्ने तो बेबे इसा लागे सै, तेरे तो सारे के उत्ती के जा रही सै। किमे उत्ती कोन जा रही। अरे बेटा, और किमे मंगाना तो बता दे, सोनू ने जा तो फिर। ओहो। कर ले तू काम, कर ले जा। और मंगा ले किमे। ना, कोन ल्या के देंदा। तेरा बाबू हलवाई तो ना सै। हैं? अरे, मन्ने एक बात बता। के हो गया? वो हलवाई जो ये बनावे सै, ये केक, बर्गर बर्गर, तेरा कोई रिश्तेदार सै के? रिश्तेदार क्यों है? पीसे देणा, सामान लेणा है, ले। तो ये पीसे तो बचाऊं सूं। नानी, गरम ना होवे, कोन्या मंगवांदी। हाँ, रहण दिए। ठीक सै बेटी, ये होया करें अच्छे घरां के बालक, खामखाई के पीसे खराब नहीं करें। ले आइए रे। ना रे। अरे नानी खातर भी ले आइए किमे, ठीक मंगाती हो तो। चाऊ माऊ खा खा तू तो हो गया काला, हैं? मेरी माँ ने जाम्या था काला तो। तेरी माँ ने रे गुआ खाया करदी जामण, बतेरी नाट्या करदी। फिर क्यों जी, तो उस टाइम पे तो तू उठाए थी, यो पहला जापा उठाया होया था। अरे खेत में चली जांदी, जामण का पेड़ पर चढ़ जाया करदी, तू पेट में था जिब। रंग तो दो आए दुनिया में, भूरा अर के काला, अर काले तो कृष्ण भगवान भी थे। ए, के बात हुई? लाडला तो बतेरा था, बतेरे लाड करे, पर यो बात इसी इसी करण, मेरी ना मानदा। चलो, मैं आपका रोटी घाल दे। ए बेटी, रोटी कोनी खा, माड़ा सा घी गेर के नर दलिया बना दे, दे पाणी में घी गेर दिए, उबलण लाग जाए, फिर दलिया गेरिए। ठीक है नानी। हाँ। नानी, मैं न्यू कहूँ, यो घी ना पचेगा, तेरा बीपी लो हो जाएगा, के हाई हो जाएगा। मैं न्यू कहूँ, फिर मेरा मामा ने देगा उलाहने, ठीक सै उठै गई थी, और तेरी नानी ने बता तार के, के खाया सै। बेटा, मेरा पीपी पैपी कोनी होया करे सै, मन्ने खाण तै ना टोक्या करो भाई, देख मन्ने अच्छा ना लागे कोई किमे न्यू कह जिब। नानी, तू मैं बताऊँ, ये बावली बावली बात ना करया करना, ठीक सै? और जो तने खाणा है ना, कोई बात कोनी, चाहे हलवा करवा ले और चाहे चूरमा करवा ले। तो तू न्यू काम कर, सवेरे चूरमा बनवा दिए। हाँ, तो फिर बनवा दूंगा, फिर के बात होगी? ठीक सै। ठीक है। अरे, एक मग्गा दूध की और कहिए उस बहू ने। ठीक है, कर लिया, कह दिए, ठीक हो जाएगा। वो होगी महाराज जी, तो कितने दिन तक गेल दबा रखी थी, बहू ने लिया, बहू ने लिया, करवा दी बेइज्जती जाके उड़ै। किसी बेइज्जती करवा दी? बेइज्जती में भी कसर सै, पर मेरी सासू इसी इसी दंगालै थी और वा उड़ै खड़ी खड़ी सुणे थी। फिर किसने कह दी? आप कहने तो कह दिया करें, हैं? आप कहने छोर जामेड़े ने कह दे बाबू, जमाई नै इसा इसा कहण का हिसाब कोनी हो। जमाई भी जामे वर्गा हो है। फिर ठीक है। कह दे रे, न्यू कह दादी तो गई, बुआ का न्यू कह इब तो चाल घर नै, आज हरदा हुआ बाबू, दादी की काढेड़ी तो वा उड़ै बैठी सै। सारी बताई थी उसने। रहण दे, तै भी सोल माथा बात ना करे, जाणू सूं, दादी का चमचा सै तू। खोट मेरा। हाँ, सही फिर तेरा खोट, नहीं तो तेरी में फर्क आ रहा है। फर्क आ रहा है। और सारा कुणबा खड़्या था, उसका बाबू था, उनके भाई थे। कुणबा कित चल्या जागा भाई? कुणबा तो उड़ै ही होगा। तो किमे खोट हो तो आप आले तो भड़कावै है। फिर तू उड़ै तै फुरड़का मार के भाज्या, दोष सुण कौन इसका आदमी? हाँ, बैठा रहूं उनके ताईं। बैठा रहूं रे। ठीक सै, मैं करूंगा बात। ठीक। अर स्याणी, एक बात और कहूँ था। के कहेगा इब? गाम में रैली लिकड़ रही है, गली में लिकड़ो हो ना, तो लोग ताने मारे हैं, प्रीतम नै आपकी माँ धक्के मार के काढ दी। फिर के झूठी कहें सैं लोग, साची कहें सैं। क्यों, साची में के कर दिया हमने? आप गई सै ठा के बोदड़ा, मन्ने काढी सै। ल्याणी पड़ेगी घर नै, जन्म देण आली है वा। हाँ तो फिर लिया, फिर कौन नाटै तने? मैं तो जाऊँ कोनी। उसकी काढेड़ी तो बहू पीहर में बैठी सै, आज तै भी ना आई सै। अरे गलती तो तन्ने ही कर रखी है, मन्ने तो इतनी कही भी कोनी है। और इब जांदी शर्मावै है। किसने, मन्ने है? मन्ने शर्मावै है? न्यू कह उसका जामेड़ा सै, इतना फर्ज निभावै तो जाए कोनी यार, बाड़े तै लिकड़ की ने। रहण दे बस। भाई, किमे तेरी दादी की भी गलती है, एकला कसूर म्हारा कोनी। ठीक, इस घर में रही तन्ने पंजे कोन लागण दिए। घर तै लिकड़ की गई सै तो दादी की गलती सै, और बहू ना आई सै तो मेरी गलती सै। दादी की मेरी गलती दिखे सै। अरे थारी ए सै दोनों दादी पोत्यां की, ठीक सै, थाम ए कम कोनी, थोड़ा पाणी में ना सो तमी। घेटी में गूठा दे दे फिर। थम तो चाहो ए न्यू सो, यो घर कोढ़ बरसी उजड़े। कितने एक दिन तै पंजे लगाऊंगी मैं, न्यू बता दे मन्ने। अरे के पाड़ लगा रह्या तै, तू के सोचे सै? अक रांड तेरे गेला जागी, मूल ना जाऊं, यो राह पड़्या, अर लिया ल्याणी है तो। हाँ, तो मैं ले आऊंगा। हाँ, तो फिर तै जागा, मैं ना जाऊं, अर ना उसका आगे जाके हाथ जोड़ूं, अक तू चाल सासू। ये बाबू, ईब लिकड़्या निचोड़। असली बिघन की जड़ मेरी माँ सै, या कोन बसण देंदी। हाँ, ये माँ ने और काढ दे, फिर दादी ने लेके बसा लिए और उससे तो पूरा पाड़ियो तमी। पूरा पाड़ियो। या न्यू कह सै बूढ़ी लुगाई जा रही सै, तो उसका बोले गोड्डा में कोन पड़ूं मैं, हाथ कोन जोड़ूं। कोने जोड़ूं? एक बार कुहा लियो, चाहे लाख बारी कुहा लियो। टाल कर दे जोड़न की। तो तेरी माँ सै ना, ना तेरी माँ सै ना, तो लिया जाके। हाँ, तो मन्ने तो ल्याणी पड़ेगी। तो मेरे ती ना कह दिए फिर, ठीक सै? आँख्यां में आई रहेगी वो, कोई आँख्यां में। बोल फिर क्यों करे तू इसे काम है? आई माँ का इस हो गया, 4 दिन हो गए उसने गई ना, इब इतनी देर में तेरा काग पाट गया। उस कन कोन जाया, मिले सुसराड़ियां का नाक रगड़ेगी जाके ने। हाँ, रगड़ूंगी और ल्याऊंगी बहू ने। समझ गया? हाँ, तो तू ही ल्याइए। हाँ, तू ही ल्याइए। सासू तो काल मर जाएगी, मर जाएगी। बहू बिना सर जाएगा? बेशरम, रुक्का का को लगा है। बहू आण दे सै तेरी माँ, उसे का फिर छापा लगाओ साड़े लेके ने। क्यों? बस, आ गई? के बात है? कितने दिन बाहर कटेगी जिंदगी? ल्यावा ना, सोच समझ के ल्याइए, सारी बात कुहा के ल्याइए। आ घर में है ना, टिकलीबाजी नहीं करेगी, बता दी है ले तेरे ती। आए माँ मर गई। हो गया? आए माँ मर गई। अरे तो डब्बन किधर है? सुथरा पाणी ले ले। ले। ले, ले, ले। जी लिकड़ेगा। ले, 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 पाणी पी के। जी के लिकड़ेगा? न्यू सोचे, जी में जी आ गया बावली। ओहो हो, मैं न्यू कहूँ, ले भाई, पूरा प्रोग्राम जमा दूंगा, पूरा गांव का टेंट लगा दूंगा, पांच सात तो डीजे भी बुला दूंगा। अर देख, मैं न्यू कहूँ बाबू की मैं गोदी में खेलैगा, और नाम के धरांगे, तू न्यू बता के नाम धरांगे? हाँ? सुथरा नाम धरांगे कोई। किसका? ठीक है, ते ऐ पे नाम धरां कि रै हाँ, पे नाम बावली धरां? बूझ लोग। क्या हो गया? किसके नाम नूम करण की कोशिश कर रहा है तू ही बे? अरे, विवाह होगा यो, मेहमान आवेगा अपना नया, उल्टी लगण लाग री तेरे। कौन सा धक्का धक्के? रे लोग, ये गर्मी की उल्टी पड़न लाग रही है। जै तेरी नानी इस घर में रहेगी ना, जिन उल्टियां की तू बाट देखे है ना, वे कोना पड़े। गर्मी की उल्टी सै? तो इब क्या कर दिया नानी ने? न्यू पूछ के ना करया। तड़के 9 बजे लेके गई थी। हाँ। गितवाड़ा में। 1 बजे आए हाँ। के बात, इसा के करया भाई उड़े? जितनी मांद पड़ी थी ना गोबर की। हाँ। मैं बोली, पाथ सारे ने। आप डोगा लेके उड़े बैठी रही और मैंने देख लिया, 3-4 घंटे तै गोबर पाथ्या। पसीना में पसीना, बुरा हाल हो लिया। भाई। मेरी बात सुन ले स्याणा। हाँ। वो तेरी हो लिया ले। या जो चौधरपणा अर दादागिरी री यो झाड़ लाग रही ना, नानी बन के ना अपने ऊपर है, आड़े कोन चाले। इन्हें न्यू कह अपना घर जाके ना झाड़ेगी या चौधरपणा। तो नानी ने शर्म आनी चाहिए, ठीक सै। अरे सही को न्यू कह, आओ की करता है? अरे लोथड़ा सी बहू या, और बता गोबर पाथेगी यार, थोड़ा बहुत होया करे है। 9 बजे गई थी, 1 बजे आई है। अरे सारा दोपहर तेरा सर पर के लग रहा। अरे तू तो आ जाए कम से कम, नानी आप आ जाए। अरे न्यू कोतरे की ढाल देखदी बैठी बैठी, जब भी न्यू देखूं उठण खातर, जब न्यू कहते, हाँ मैं बैठी हूँ, अरे पाथ ले, पाथ ले, थोड़ा रह गया, थोड़ा रह गया। न्यू कर करके ना सारा गोबर पथवा गी मेरे में। रोवा क्यों है, गलती तेरी है। आई ध्यान है, नहीं नानी ने ताहड़म नहीं धर लिया भाई। मैं न्यू कहूँ मैं यो काम भी कर दूँ है, पर मन्ने आगे तेरी माँ बैठी दिखी थी, हैं? मगा जानते के साथ वा पंजा ने काटेगी मेरा ने। न्यू कहूँ इतने मेरी बात का कहना क्या तो कोनी माना। देख, जै तू ये स्टैंड स्टूंड लेता हो ना तो ठीक सै, ना तो मैं भीतर जांदे बैग पैक करवा ले। 10 बार उल्टी लाग ली आए पाछे। अरे तो बैग पैक करेगी क्या खातर है? घरां जाण खातर। अरे तो उठे कुण इलाज करवागा? इलाज तो तेरा मैं करवाऊंगा तो। बात इलाज की कोनी, इलाज तो मैं उल्टी आल्टी गोली ले लेवा के भी कर लूंगा अपना इलाज। इलाज बांध तेरी नानी का। भगवान आराम तै बोल ले। ठीक सै, नानी का इलाज आप बन जाएगा। देख, एक दो दिन और डट दी होगी तो। अरे, मैंने डरावेगी के? उसका कोई हिसाब किताब नहीं एक दो दिन का। बात करो चाल के ना, तेरी माँ तै बात कर, मन्ने नहीं बेरा ले। जब बात करता हो ठीक सै ना, मैं बैग पैक करूँ। ना, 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 भागवान, मैं पंचायत करे बात। मैं पंचायत बैठा दूंगा पूरा कुणबा की, तू चिंता मत ना माने। ठीक है, अगर तू ही चली गई तो फिर मेरा के हाल है? देखिए, पेट घट गया ना उल्टियां में मेरा। हाँ, हाँ। हाँ, गया ना भीतर ने। ठीक हो गया। ठीक क्या हो गया? मुश्किल तो सेहत बना रखी थी इनका, ठीक हो गया। अरे या कोई सेहत है यार, समझा कर तू जज्बात ने। अरे गाम में क्यां तै बैठा है? अरे गाम में के, यो भर्ती आले लाग रहे थे, वहाँ थोड़ी थोड़ी माटी गिरवा लिया, मौसम खराब सै, नीम में पानी कोन बड़ेगा। फिर नीचे जाके करवा लेता यो काम तै। तो क्या हो गया फिर? यो भी अपना ही घर होगा, अपनी छात सै। हाँ, फिर छात सै, थोड़े दिन में कोन्या रहंदी या छात बैठण जोगी। क्यों? यो हाल चलता रह जाता है। मैं न्यू कहूँ, चाहे तो जाके तेरे घर क्यां तै बात कर ले, ना मैं जाऊँ म्हारे घरां, साफ सीधी बात सै। तो के बात होगी बे? बात भी ना होगी, हर एक बात पर तेरी नानी रोकै टोकै, हर एक बात पे। के बेरा के के ताने सुणावै मन्नै। अरे बूढ़ी लुगाई सै, अर फिर भी तू कहे तो माँ तै बात कर लूंगा, नानी नै कहंदा तो अच्छा कोनी लागूंगा। क्यां तै अच्छा क्यां तै कोनी लागै? तेरा घर कोनी, अर तेरे माँ बाप कोनी, तेरी नानी कोनी, कह दे जाके नै। अरे समझ्या कर तू, माँ के सोचेगी, अक मेरी माँ 5-7 दिन खातर आई थी, अर इननै सुहाई कोनी। तेरी माँ की तो आँख मिच री है, दिखदा कोनी तेरी माँ नै। रे खाण पीण की भी चोर हो री हूँ मैं, के खावै सै जो मन्नै माँ बड़न हो जाएगी थाली में। तो मैं कह दूंगा, हाँ, एक तो आराम तै बोल, तन्नै नू बेरा उरै माटी गेरण लाग रहे सैं। बेरा पटना चाहिए इननै भी कि इनके घर में इनकी नानी की चौधर सै। नीचे चल, खड़ी हो। चल। क्यां तै? क्यां तै कोन? कै दिन ती रोकेगा मन्नै? मैं आदमी तन्नै साची बात बताऊं हूँ, मैं दे जांगी तन्नै तलाक, अर बोर्ड का कोई ब्याह नहीं गा तन्नै। तो बुआ कह तो दिया, माँ नै समझा दूंगा मैं। समझा दूंगा मैं। काढ है जमा। समझा नहीं देगा। न्यू कर, तेरी नानी का कर बैग पैक, अर आड़े तै चालदी कर दे। अर चाल। बेरा कोन तेरा होगा, नानी का होगा, आजा, आजा। मेरा ही हो जाएगा इनाला तो, काढणा तो सोचा है तू। देख माँ, बतेरी हो ली है, मेरी नानी नै बांध जोड़ के नै इसके घर नै भेज दे, हमनै म्हारा घर कोनी जुड़वाणा। दिमाग में कीड़े हैं के? तन्नै कही अर मन्नै मेरी माँ घाल दी, हैं? थारे आगे का खा है, म्हारा खा है इबै। Our new बता, कुण से नै एतराज है? हमनै सै एतराज, फिर हम ठा ल्यां झोला। ठा ल्यो। ले, देख ले। ले बोले। तो तेरी माँ का तो उठवा दे, तू इनका उठवा उठवा दे। फिर? ना बाबू, बेटे, बेशक हो। अरे बात हुई। मन्नै पाल पोस कै ये ओड ओड कुंगर कर दिया हरामी ये। आज मेरी माँ रड़कै है, मेरी माँ भी मन्नै इतनी प्यारी लागै है जितनी इन्नै तो मैं लागती भी कोन्या। फिर तेरी माँ की सेवा वो अगले करै, तेरे भाई करै। क्यों? मेरी माँ नै के करवा लिया? अरे कदे इतना सुख कोन्या तेरा, अब पाणी की बाल्टी ठाकर बाथरूम में धर दूं, बोल रहा तो इतना। अपनी जुबान नै कंट्रोल में रख, मेरी माँ के बारे में किमे कहने की जरूरत कोन्या, समझ में आई बात? आई ना माँ की मेर। जी मेरी माँ नू कहा रोटी पकड़ा दे, ए बेटी नहाण खातर पाणी काढ दे, के कहा करदी? नुहाऊं तो ना कहा। रोवेगा। फिर? हमेशा अपनी बात नै आगे ले आवेगा। तेरी माँ नै करवाणा कोनी आया, कर देती। ठीक। कोई सी भाली और तेरी माँ ओड़ै क्यों ना कट जा, आड़ के दे देती सै। लड़ाई झगड़ा कर का रही है? बता। मम्मी तै बात हुई थी मेरी। हाँ। ठीक सै, वो सोमबीर वाली बहू जो घर में बैठी, उससे बात हुई थी। नू बोली, बेबे, इसे मन पड़वा रखे हैं सासू बहू के, धणी बीरा के म्हारे। डट जा। हाँ। लपना सै, लपना इसकी माँ ठीक सै। मैं न्यू कहूँ, मेरी माँ तै किमे कहने की जरूरत नहीं है, समझ गए? तो हम किमे कोन कहांगे भाई माँ, ठीक सै, तू ना छोड़्या जाके ना बढ़िया हो जाएगा। इब न्यू बता, इसनै ना गितवाड़ा में लेगी, हैं, वो कितना गोबर पड़ा था, सारा पथवाया, 9 बजे लेगी थी, 1 बजे ले आई। हैं, और इसकै उल्टी लाग रही, मैं डॉक्टर कै ले गया, बीपी लो हो गया था, मैं तो हो गया था बिना बहू का। अरे माँ, तू तो देखै है, म्हारै कदे दुरानी जिठानी की लड़ाई नहीं माची थी, जिस दिन तै मेरी नानी आ री को 50 पर जूता बाज लिया। आड़ै जमा सरो गोबर का घर था, जमा नरक बना दिया। रोज की रोज आड़ै पंचायत हो सै। नू कोनी करया, नू कोनी बेरा, नू कोनी, अरे जिसी टूक सूं सै खाए ले। म्हारा घर सै, म्हारे हिसाब से तो चलेगा, वो क्या नाम की चौधर करे है? अपने घर तै फिर इब की बार ये हमारे तेरी माँ बोले, दूध गमा के दिए रहा है मैंने। क्या तेरे दूध गमागा? छानी के रस है। घी में बात हुई। उसमें बेलन में तो रोटी पवा दोनों टाइम में। जिसनै मेरी माँ तै एतराज है, वो इस घर तै जा सकै। हम क्यों जावां? तेरी माँ का नाम से घर है। मेरा नाम। तेरा नाम क्या? गधी में हो गया तेरा नाम में। ये तो बाबूजी हुआ है। हाँ, तो तेरा बाबूजी हुआ है। हाँ, तो बाबू का नाम से है, तू दोनों का नाम है। फिर तू रह सकै सै, ठीक है। तेरी माँ को अधिकार कोन्या। ना उस रिश्तेदार नै रखूंगी। ये तो इतना दिन बोल भाई। हाँ, रखूंगी रे। तेरे छोरे के मिल लग दे तेरे। तो फिर बात सुन ले भाई माँ, हम सीर में नहीं रहंदे भाई, न्यारे रहांगे, तू तेरी माँ नै राख ले और हम म्हारी बहू नै राख लेंगे, बस। क्यों म्हारा घर चलेगा इनतै? न्यू बता, तू बेकाम की बेगार ठा के ल्याण लाग रही। बेकार है मेरी माँ। तो कितना सोचता है, तो पहले कोनी हम तेरे सामी इतने उल्टे बोले, इतनी तेज आवाज में बात करी, हैं? कति घी खिचड़ी की ढाल रहा करते, ये मन क्यां तै पटन लग रहे हैं? कौन है जो ये इस तरह के कर्म कांड करन लग रहा है? ये भी थारे वर्गी गंदी रांडां की सोच है। देख ले। ले बोले, ये ले गंदी रांड कहण लाग रही है माँ, तन्नै शर्म कोनी आती? है तेरे घर की बहू, है तेरे घर की इज्जत है या? हाँ तो क्यों लत्या मत कल तो फिर यार चली जाएंगी तो तेरी माँ और ले देगी। भूंडे। बेशक भूंडो। लाइन लाग रही हो तोर तो। सोमबीर ने भी नू कहा और ले दूंगी और भी दूंगी। मानना कोनी किसी की भी। हाँ, न्यारे हो जाओ अपने, खत्म रहोगे। ए भाई, जिसने जित जाना उड़ जाओ। अरे, न्यू भले 5-4, 10 दिन रहेगी, म्हारे जे किमे बात कोन्या। जाती दे है। मंजू, एक काम कर। आड़े पीढ़ा घाल के बैठी। तुम घेर में रहा करो, बेबे, हम ऊपरले चुबारा में रह लेंगे। ठीक है, हम तो जावां। ठीक सै, अर मैं भी सामान धरूं कमरे का काढ के ऊपर। ना आज तो रोटी टुक्का किमे, सब किमे अपना न्यारा बनाइयो अर न्यारा खाइयो। बस। कोई जरूरत नहीं है रोटी देने की। मैं तो मूळ भी कोन्या दूं ना। अर ना मैं पाऊं। चल खड़े हो। अनशन जारी। इब के आया? तै देख ले तेरे रोटियां जुगाड़। भाई, रोटी तो थामे दी और मैं घेर में, तेरी माँ नहीं आणी चाहिए, मैं तो उड़ै जाऊँ सूं। बता दी सै पते, हाँ, आड़े राख ली तेरी माँ ने। पां टेकगी ना, ठीक नहीं रहेगी, बता दी सै। हाँ। जा माँ। हाँ। खड़ा हो ले। एक सै तो खा लिए ताती, मेरी नानी बनावेगी, ठीक सै, बाजरा की रोट। हाँ, तो मेरी माँ है, बना के खवा देगी। सत भरड़ा बनावेगी, चिंता ना मानना ना, ठीक है, तेरे खातर टमाटर की चटनी भी रगड़ेगी, हैं, इतना अच्छा अच्छा खुआवेगी, और तू न्यू इना सरवां दी लोटी रही है। गलती तो मेरे पेट में पैदा हो गया तू भाई, मेरा होना नहीं था इसा छोरा। जा, अड़े तै खड़ा हो ले, जा, वो तेरी बहू किमे काम बतावेगी, कर लिए। मर जा रे ना। हाँ, डट जा, या माँ, डट जा, या माँ उठ ले तो या खाटली ठा ले हूँ। ऊपर चढ़वा दे एक बे। डट जा, पहले खाटली चढ़ावांगे। रीना का फोन आया था मेरे धोरै, बोल्या, मामी, म्हारे तो घर में इसा खोसड़ा बजवा राख्या सै, हम तो दोनों देवर जेठानी न्यारी होगी, अपना आला हाल करवा दिया उसने भी। न्यारी होगी? अच्छा, दिखा दिया आप आला रंग उड़े भी, निचली कोनी बैठी। वो थम देखो, थारी माँ भली समझ रखी थी, गाम राम मन्नै न्यू कह सै, गाम में ये अफवाह चाल रही है, ये गाम ने न्यू भी बेरा पाटना चाहिए, एक छोरी के जा री थी, ओड़े भी वो कर दिया हाल। हैं? गाम ने उस बात का के बेरा? तो थम बताओ ना। गाम ने तो अपनी बात का ही बेरा है। हैं? बेरा सै, एक छोरा चढ़ा दिया अटारा में, एक चढ़ा दिया नोरा में, के मतलब होया? वह माँ बेटी के नाम से रहेगी घर आला उसमें, सांडने की तरियां। हेमलता है ना, वा प्यार में टूट्या करदी, आज उसका आगे आ गई, हैं? और मन्ने बैठा दी होगी न्यारी। बटेऊ भी बोलता सुना था, अक ठीक कहे, बोले, मेरी माँ तो तन्ने कदे अच्छी ना लागी, और या बोले तन्ने इतनी छाती का लगा रखी। बात तो सही कहवे है। मैं न्यू कहूँ सूं, जो चीज बना रखी है ना, वो ठिकाने सिर सुथरी लाग्या करै सै। ये नू नहीं सै, सासू तो बेटियां के पड़ जाओ जाके, और उनकी माँ उरा आके पड़ जाओ, तड़के मेरी माँ ने भी बुला लूंगी मैं, अच्छा लगेगा वो? अच्छा लग गया करे। फिर वो तो ठोर ठिकाने से, दो दो भाई रहे, ओड़े रहो है। आड़ी आंट में आ जाया करे। रिश्तेदार, रिश्तेदार क्यों आ जा रे? क्यों आ जा? लेकिन के कोन था माँ के? हाँ, तो बस तो फिर। ठड्ड में दाव गई थी। अरे, किसे का किमे नहीं सै ना, वो भी तावली सी पां कोन ठावे, शर्म मानेंगी या के कहेंगे लोग बाग, और उसने किमे शर्म कोनी आई। बहू उसका है, बेटा उसका है, पोता उसका है, पोता की बहू उसका है, और फिर भी वो गई सो टिंगड़ा मार के ना। शर्म और ना, तो न्यू पां ठा के कोन जा रहे? नहीं, कह ना, कित सै वो सोमबीर चौधरी पाक रहा था, मेरी दादी, मेरी दादी। बताऊं उसने भी, उसके भी कन्ना के कीड़े से झड़े। तो सोमबीर के करेगा इसमें? वही मेरे में टूट रहा था। के कसूर है? हैं? क्यों? सोमबीर का क्या तो कोनी कसूर? अक माँ, तेरा कसूर सै, तन्ने है ना अच्छी को लगदी मेरी दादी। उसकी दादी ने रहन दे, ब्याह पीछे कोई बालक ना रहंदा, सारे स्याणे हो। अच्छा, तेरा आगे वो बूढ़ा हो गया, है? देख ले, मेरी भी ब्याह पाले किया उसे, मैं तो न्यूए भोकूं सूं, है ना? वो मेरा एकला कोनी, तेरा भी है। सोच किमे। हाँ, बस मैं सोचण विचारण की रहेगी, और किसी का किमे कोन लगता है ना। सोच किमे, सोच किमे, बस ये सै। लग के कोनी। फालतू नहीं, खोट में सही पे। तो हाँ। ठीक सै, इब जम्मा छड़े ही के। हेमलता। हाँ माँ। बेटी, कालजा कटे सै, भूख लाग रही सै, रोटी राटी ल्या दे घाल की। आए माँ, तन्ने बेरा है, कै साल हो गए इन बहुआं नै आई नै। मेरा तो रोटी टुक्का, साग सब्जी सब किमे छूट रहा है। सच्ची बताऊं ना, ये तो अंदाजा भी कोन्या आ कुण सी चीज कितनी बनेगी। मैं आप भूखी बैठी हूँ, मखा ले मेरी माँ बना के खुआवेगी। ए बेटी, मेरे तो बस का कोनी, मैं तो न्यू करूँ हूँ, अपना घर नै जाके खा लूंगी। कई फोन आ लिए उसके, तेरी भाभी के, और वा भी दुखी हो रही होगी। हर रही बात आड़े बेटी, थारे खामखाई बीच में मेरा बोलना ठीक भी ना बनता, अच्छी ना लागूं मैं। तो न्यू अच्छी ना लागे माँ, वो न्यारी कर दी मने, तेरे मारी करी है। मने बेरा है, माँ तै बढ़ के दुनिया में कुछ नहीं होता। जड़ै माँ रहेगी ना, उड़ै सारा संसार है। इब न्यू एकली ने छोड़ के ना जाइए, फिर माँ तो एकली रहेगी बता। इनका बाबू भी उड़ै घेर में चला गया। ए बेटी, मन्ने तो मेरे झोले में लत्ते बखत्ते घाल रखे, खामखाई देख, थारे घर में राड़ हो ना तो मन्ने अच्छा ना लगे, मैं लड़ाई की साथी कोन्या। ले मेरा बैग लियाऊं। या तो गलत बात करी है माँ तन्ने, सारा तो बेहूदी करवा दी, मैं तेरे मारी होई हूँ। अक मन्ने मेरी माँ चाहिए, और तू मेरे गेला न्यू करके जागी, मन्ने एकला छोड़ के जागी। नून तो बेटे न्यारे हो गए, नून तो धणी बोले ना, मैं तो रह गई ठूठ की ठूठ। माँ, बात सुन, दे न्यू अच्छा कोन लागे माँ। माँ ए। मिल गई होगी शांति। इब क्यां तै आगे? हो जाओ न्यारे। कह दे तेरे बाप ने भी, क्यां तै आ गया, गोबर खाण आ गया इब। जा उड़े रह ले। तो आड़े रह जाऊंगा। न्यू चाहो थी ना। कसूती एक्टिंग करी है तने तो ना, भला संस्कार चैनल पे एक्टिंग करनी चाहिए जाके ने। बोल, ढूंढ रे बात है, ढूंढ रे बात। अच्छा, न्यू बताओ, मैं भी सीधा मुंह तै क्यूकर कह दूं, माँ तू आड़े तै चली जा। माँ थी, माँ थी तेरी, है ना? हाँ। और भाई देख, अपना घर बचाण ताईं इतना तो बना है। हाँ। फिर सीधा मुंह मन्ने कह दी, माँ बैठी बैठी ने, जितना तू तो बेहुदा है, हाँ? बिना अकल का ऊंट। न्यू थोड़ी ना कहा कर अपनी माँ ने बरती, तन्ने जितना कहा ना, मस्त कहा। अच्छा। और यो भी कसूती एक्टिंग करके गया, तेरी माँ ने ना भेजियो उड़े जेल में। मजे आ गए। आज पाछे मेरी माँ का नाम इस घर में नहीं होना चाहिए, ले। नाम तो हम लेंदे कोनी, हम तो नानी नानी करा करते। हाँ। नोट बाला। बताओ जी सारे ने, वीडियो आपने देख ली होगी, किसी लगी, किसी लगी हमारी छोटी नोक झोंक और किसी लगी, मतलब एक शिक्षा दी है इसमें। या आ गई फिर। हाँ, एक घर पाड़न वाली इस तरह की बड्डी वडेरी आज के टाइम में रह भी रही हैं, तो रह रही हो तो थोड़ा इस तरीके का परिवार ने संभाल लिया और जो प्रेमलता ने संभाल लिया, ना अगला का दिल दुखै है और ना परिवार का दिल दुखै है। तो वीडियो किसी लगी, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।